वात वेवाळ छ तरी आपण जल्दी जल्दी आयेर कोशिश करणो, खास विनंती करू छु। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातो की जय। नदी जेठालाल महाराज की जय। सती सांगा मातो की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। संत कौशल सिंह महाराज की जय। दोन हाक मारू सगुणा। प्यारे भाइयो, अबे तुणी आपण जे पृथ्वी निर्माण किदी। हा, बरोबर। आणि आचे आचे संतेन भक्ती दिनी हो। शाबास। ओ मर्या मान आपण हकारे। हा बा। ओ आपणे जीव जंतून तयार करेवाळी याडी। याडी छ रे बा। ओन हकारे, ओ मर्या मान बलाय। वा वा। आबा। अरे बाबू। आओ। सेवादास महाराज म्हणजे आपणो एक कुळदैवत छ। छ, छ, छ। पौरागड आपण। हा, काशी छ। काशी छ। वा, वा। करतानी आपणे वन बलाय। हा रे बा। गहू धने परणा को गुणी सेवालाल। वा, वा। प्यारे भाईयो, सेवालाल महाराज काई कीदो? काई बा? 11 वर्षेर वेतो। हा। बापेन केत ना, ए बा। हा। छे। छे, छे। अब गावडी? हा, मत मत देती। हा। हा। तार भाई वेनी। वा। अन हमारा बाल बच्चा काई करत बाबा? वा। हा। अजय जर तू डोकरा हकाल, म क्रिकेट रमे जारो। जारो। हा। बाप हकाल रविये, वा, वा। तो वन केनी बा वर रूम ना करतानी केनी। वा, तुम्हारा हाते मत तो आराम कर लागले बेस। केनी पण सेवालाल महाराज। हा, वा, वा। हा। हा। गजानन बाबूलाल राठोड, ए हमारी याडीरो मोटो छोरा, एंदेर समिती, 51 रुपया सप्रेम भेट दिनो, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। अतराज कोनी? हा। सेवालाल महाराज। हा। काई कीदो? काई? अरे, हा। सरसी खोड़ार माई, हा। धूड़मटीरो शिरा बनायो, हा। नानक्या मोटेन सेन खड़ायो। खड़ायो, खड़ायो। हो, आदि मायान भोग लगा। वा, वा। हा। हा। म्हणजे अतराज कोनी बाबू, सेवालाल महाराज स्तुती, हा। काई कमी छेनी। हा। हा, चिंगऱ्या छोराना नरसिंग लायो, बेटा देवान बापू लायो। चिंगऱ्या छोराना नरसिंग लायो, खेडिया पेरा ताणी वो नचायो। वो न छोड़ो बाई बना ताणी सेवालाल। छोरा चिंगऱ्याना। हा। नरसिंग दादा, हा बा। फेट्या पेरान लायो। हा बाबा। मनक्या रहो। हा बा। मनक्यान फेट्या पेरान लायो। बरोबर। हा। हा। अन लातानी सेवालाल महाराज कन हुबरे का। हा बा, हा बा। येन वळखच कोनी को। हा। येन सासी छोरी छ केरोच काई को। हा, हा। पण अन वरो नाम काई रे? मोतीवाळो। हा बा। हा। हा। अरे मोतीवाळो, हा। तू वोन कना जाणो रो धोतीवाळो? शाबास। धोतीवाळो वोन जाणो कोनी, हा। वोन लेतान हुबर काढ दिनो। वा, वा, वा। पण सेवालाल महाराज, हा। हा, हा। असो भी कोई जादू दिनो। अरे लिंबू अंगारा दे दिनो बेटा। हा। जोक लागो तो तारो पोरीरो तांडो मंडी। हा। हा। इथं संते ताकद। हा। हा। लिंबू अंगारा देते पोरीरो तांडो मंडी करन केतने। तो बाबू, हा। से छोरी छोरी वच होत। वा। छोरार पत्तो छेनी। हा नी। हा, पोरी तांडेर माई, हा। छोरी छोरी। वा, वा, वा। छोरीच वच। हा, वा। असो सेवालाल महाराजेर ताकद छ। जरूर। हा, रेडी शेषराव राठोड, ये हमार याडीरो दुसरे, म्हणजे, देवरेर छोरा। वा। इंदेर समिती सप्रेम भेट देणार, धन्यवाद। वा, वा, वा। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। शाबास। तो सेवालाल महाराज, हा, वा। वो छोरार छोरी जन्मेरोज बनायो। वा, वा, वा। बेन असो संत कती छ काई? हा, छेनी काका। छेनी। हा, वा। छोरान छोरी बनायवाळ। हा, असे अरे कृष्ण भगवान फक्त काही क्षणे पुरता, घंटा भरे पुरता कीदो तो। हा। नारदे, नारदे। बनायो। हा। पण सेवालाल जन्मेरोज बनायो। हा, बनायो, बनायो। हा। केलो संत। मरे मनक्याना जीवतो बनायो। अरे छोरी ना वो तो बतायो। मरे मनक्याना जीवतो बनायो। अरे छोरी रो तो बतायो। वो ना छोड़ो आशीर्वाद दे ताणी सेवालाल। अहो। हा। बाश्या खायन दिना 9 मण मटाईन जे। वा, वा, वा। अरे पूर्ण तांडेर लोक 900, शाबास, वस्ती लोक रो ढोर, हा, भांडो रो सेन खराय। वा। पण खाले ताणी मरण कोनी आय। हाव। लारे दन संडास किदे तो बाशी, हा, आजी फेसी मरगी। हा। एक भी कोनी रीदी। वा, वा, वा। कवडी ताकद छ। हा। कवडी ताकद छ रे। हा, बरं भिया। अतराच कोनी। हा। दिल्ली शेरेमा किदो लढाई, बाशियारी तमी किदो बढाई। दिल्ली शेरेमा किदो लढाई, बाशियारी तमी किदो बढाई। प्यारे भाइयो, वाह। ज्यादा बोली ठीक कोनी री है। हा। मुकाबला रो प्रोग्राम दिसाडो। अरे, 9 वाज गे। मुकाबला काही तो मन कळे नी ते। हा। पण तरी मुकाबला आपण गोरमाटीर मुकाबला आज देखेल। हा। तो वरसारू। वाह। आपण ज्याचे खाव मीठ, त्याचे काम करावे नीट। तो वरसारू जसेक हमारे, वाह, याडी रे एक भजन बोलेवाळो छु। हा। आणि वरे बाद मारे भजने रचा लेवाळो छु। शाबास। हा, हा। हा। काही कच? काही? भरे सभा माई देखू रवी राणिया। गेमसिंग रामू चव्हाण, राहणार रामनगर तांडा, इंदिरा समिती, 21 रुपया सप्रेम भेट। बाबू, हमारी याडी। वा, वा। इमलाबाई। शाबास। हा। जना अंत सारी अंत काळेर माई जीव। वा, वा, वा। यमेर झडी लागरी छ। हा, वा। चारी वडीती यमेर झपट पडरो छ। बरोबर। ओ टाइमेर माई। हा। बाबूलाल दगडू राठोड, ये हमार इमलाबाई पतिदेव बाबूलाल राठोड हिरे समिती 51 रुपया सप्रेम भेट देणार, धन्यवाद। प्यारे भाइयो, वाह। दन मंगळवार एक वाजन। बाबू, हा। याडी प्रेत हानू पडीच। हा बा। खरोखर मनक्या मरतू वेळेस वा, वा, वा। रेगो जको आसू सुद्धा बाहेर पडच। हावनी। मार आंखीती देखो बाबू। हा। रेगो जको आसू भी रेनी। हावनी। मनक्यार शरीरे मायरो पाणी पूर्ण वे शिवाय वा, वा, वा। मनक्यारो ई आत्मा छोड, कुडीन छोडन आत्मा निकळेनी। निकळेनी, निकळेनी। तो बाबू, हा। आंखी माईती पाणी निकळते बराबर। हा बा। मन कळे लागो। वा। की लास्टेरो पाणी छ आंखी माई। बरोबर। आणि आंखी माईरो पाणी पडरोच। वा, वा, वा। तरी हा। छिपचारून धीर देरो छु। शाबास। की थांबो, वा। काहीच कोनी होच। आचच छ। हा। तो, हा। ये मेरो झटको, लेगे छ पटको। ये मेरो झटको, लेगे छ पटको। हा। नवेळा कोनी लागी चले। बाबू, हा। ये भजनी बद्दल नृसिंह किशन चव्हाण, ये हमारे मामा सामी, राहणार पापलवाडी, ये हमारे मामा सामेती 21 रुपया, रमेश हीरामन राठोड, ये हमारे भिया सामेती 21 रुपया, आणि उल्हास दुलसिंग पवार, राहणार देरूर तांडा, ये हमारे समधी सामेती 51 रुपया सप्रेम भेट, आणि किसन दगडू राठोड, पोलीस कॉन्स्टेबल। म्हणजे आपण जमदार वेगो छु। तो येरे सामे सुद्धा, हा, वा। 51 रुपया सप्रेम भेट दे माय। धन्यवाद। वा, वा, वा। धन्यवाद। प्यारे भाइयो। शाबास। असे टाइमेर माई। हा, वा। याडी। हा। अन बेटी बेटा। हा, वा। दिले पडरेच रे। वा, वा, वा। याडी बेटीरो घणो रच जिवाळा। हा। याडी बेटीरो घणो रच जिवाळा, छोरी करताणी रोव कनवळा। वा, वा, वा। अरे बापू, आंखीरो आसू तळवा पडच। हा, वा। जना। वा। तांडेरे माही मचो खळबळ। शेषराव दगडू राठोड, ए हमार याडीरे देवरे सामेती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। प्यारे भाइयो, हा। असे तराती वा, वा। हमार याडीरो, हा, वा। अंत विधी हुई वो दन। शाबास। मंगळवार दन, हा। 1 वाजन 3 मिनिटे, वा, मूर्ती हुई। वो टाइमेर माई। हा। जना, ए वेळेती वेळ लागी। प्यारे भाइयो, अभी तो भजन बोलो, तो आप मारो भजन रजा वेगो, रजा लूचू, अस विनंती करू छू। आणि एरे बाद हमारो अमोल महाराज राणा टेंबी या ताणी भजने सुरुवात करणू अस विनंती करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सामकी याडी।